નાની ના નુબાગા ચાતે ને ચિત્તો થી ભઈ बाबा सेठ तो है ना दुकान हाँ खीर की है खीर खीर असेला 200 रुपया किलो असल में जो हाँ दही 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 असली है बिल्कुल खाली खीर में अच्छा 230 रुपया किलो 230 है हाँ। वो गणे 230 रुपया खीर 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 200 रुपया खीर 200 रुपया हाँ। दही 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 230 रुपया अच्छा हाँ सही असली, है असली। सही है सुठी ॻाल्हि है ते सुठी खपे ॻाल्हि। घणी छा खीर जा दही त घणी खपे मूंखे खपे कोन थी वो छितो करे मरने खुदा है मंझि बेनी लख जी ला लतो ने तू छितो थी वे ना तो अची मुखे तो तंग कयो आहे। बाबा तोखे तंग कोन कयो मैं तुंहिंजे साम्हूं मूं दुकान खोलियो किथे, तोखे किथे? ओ साम्हूं साम्हूं हाँ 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 ॿुध ॻाल्हि त ॿुध हाँ आऊं तोखे घटि रेट में विकिणंदो